भोम जी हा। भोम जी रे घरे लुगाई बड़ी लक्ष्मी। आदमी रो नाम लुगाई ज काढे। लुगाई। आदमी है कमावणो बेली। हाँ, हाँ। घर वे है लुगाइयां रा। लुगाइयां। अब वा लुगाई बड़ी लक्ष्मी, घरे कोई भी मेहमान आवे, हाँ, तो बिने चा रोटी जिमान पछे बहीर करे। कमी कोई प्रकार री बा आवण को दे। अबे भोम जी विचार करे, अठी उठी मतलब बारे टूर रे माई घूमण वास्ते जावण वास्ते। हाँ, हाँ। पहली मेहमानां में जावता 5 दिन, 10 दिन ही पूठा घरे। बे वातावरण करे, विचार करे, हाँ, और बिनो नेम हो, बा रोजीना ही के करती, कोई भी मेहमान केड़ो भी कोई जाति रो हो। हाँ, हाँ। एक तो घर के मेहमान की आपां सेवा करां। हाँ, हाँ। तो बिंगी सेवा तो आपां करां ही हां। तो बिंगी सेवा तो, हाँ, हाँ, करां। बा भोम जी रे लुगाई लक्ष्मी, हाँ, हाँ। लक्ष्मी नाम बिनो ज वे। हाँ, हाँ। घरे आवे बिन मेहमान ने आवादर देवे। बस। और घर की लक्ष्मी वे, बिंगो अच्छो पग फेरो वे तो घर में माया री कमी और धीणा री कमी रह को। बा बड़ी लक्ष्मी लुगाई जको बिने धीणा, धापा, दूजा कोई चीज री कमी नी। हाँ। आयोड़ो मेहमान चाहे केड़ो ही खेड़ा माई कर बेगो, हाँ, तो बिने बो परभात रो घी परो हेलो करन पाछो बुला, रोटी चा पाणी पान मिले। बारे न बारे 24 कोह री बारे में भोम जी रो नाम निकल। अच्छी तरह भोम जी रो नाम चले 24 कोह री बां में कि भाई फलाणे गांव रे में भोम जी हूँ बढ़कर कोई रोटी मोटी हुआ करे। अब घणा रा लाखों रुपया वे, अर कोठी बिल्डिंग ठोक्योड़ो चार मंजिल, अर घर गया पाणी पावे कोई। तो जे हीर में बची लागे तो एक भाटा री लाग जा, कोई घणा भाटा चुणना हूँ। झूंपड़ी है भी घर में आवादर है, मनक जड़ी मनवार है, तो वो सबूं बड़ो। बस बिल्डिंग है। बे बिल्डिंग है, आव घणो आदर घणो, घणो नैणा में नेस। नेस। जिण घर कंता सदई जाविये, चाहे पत्थर बरसो मेस। बस। आव नहीं, आदर नहीं, नहीं नैणा में नेस। जिण घर कंता कदई नहीं जाविये, चाहे कंचन बरसो मेस। मेस। अब आव आदर होणो चाहिए, हाँ। आव आदर नहीं हुवे तो की काम को। अब बिनो बारे न बारे 24 कोह री बां में नाव भोम जी रो निकल गो। भोम जी एक दिन टूर रे माई रवाने हुया। हाँ, हाँ। जैसलमेर तक ने जावे। हाँ, हाँ। और बीच में कोई पंच पंचायती और बीं जगह मिनख बैठा पंचायती, हाँ, हाँ, करे। हाँ। हमेशा पंच पंच रो भाई है। हाँ। पंच आदमी वेर कठी न्याव बोले तो कोई रोके कोई नहीं। अब उण टेम रे माई वो भोम जी मतलब पंच हो। हाँ, हाँ। अच्छी तरह पंचायती रो तरीको। वो भी सभा में बैठ परो वातावरण हुणी। हाँ, हाँ। दोनों पक्षां री बात हो हुण ली। बे लोग के करियो, पंचायती करता करता 3 बज। पंचां रे बात अड़गी, आधा तो के आ बात सत्य है, दूसरा के आ बात सत्य है। दोनों रे पाळा खंचीजिया पछे बाने मनावे कुण? मनावे कुण? जण भोम जी बाने कह्यो रे थे आपसरी मत लड़ो, विवाद मत करो। हाँ, हाँ। अगर थे मानता हो तो दो कड़ी मैं ही। हाँ। बे हगळे ही कह्यो, बोलो सा। हाँ, हाँ। जड़ी आपरी समझ वे जड़ी आप ही सुणाओ। हाँ। ए देन बोलियो बा पंचायती ही, बा वातावरण ही, बिण आधार माथे भोम जी बा बात बताई। बात बतावता पाण दोनों पक्षां ने बात बा सेठ होगी। क्यों अड़ने तो भूखा ठोकीजे। हाँ। दिन री 3 बजगी। 3 बजगी। ए क्यों हमें जे नहीं माना, हाँ, खांचा ताण करां तो भूखा मरता रा पैंकड़ है। बोले। अब उण टेम रे माई बे दोनों पार्टियां मंजूर होगी। मंजूर वे और वो फैसलो और निर्णय कर दीनो। बे पूछ्यो सा आपरो बिराजणो? तो के मारो गांव है आर जोधपुर जिला में, और ज्यूं गांव हो वो गांव रो नाम बतायो, और मेरो नाम भोम जी है। बे विचार करियो रे भोम जी रे घरे तो आपां 20 दिन, 20 मेहमान विचार करियो, भोम जी रे घरे तो आपां ही गियोड़ा, और घरे लुगाई बड़े लक्ष्मी, और आपां ने आव आदर है। बे मेहमान विचार करियो रे, आपणे घरे सोना रो सूरज उगो, जो भोम जी आज आपणे मेहमान। आया है। 20 आदमी भोम जी रे चारूं मेर बैठ है। बाकी रे सब बिखर गा। हाँ, हाँ। 20 जणा भोम जी रे चारूं मेर बैठा। अब भोम जी ने डर पड़ गयो। भोम जी देख्यो रे, बींसूं आपां ने कूट। हाँ, दोळा करना होया। अरे दोळा बैठा है जठूं आपां ने, हाँ, कूट मार करी। हाँ। भोम जी रो पेट करे, गळपुड़ी रो मतीरो करे दियो। डबलक, डबलक। भोम जी कियो के भाई थे 20 आदमी चारूं मेर बैठा हो, हाँ। मेरो कोई चूक नी है। हाँ। और पंच पंचायती जको पंच भी न्याव करता, हाँ। वो न्याव देख मैं अदल न्याव कियो है। ए कियो चोकरियो। हाँ। म्हाने कोई न्याव तकलीफ है कोई नहीं। पण म्हे आपने घर ले जावां। हाँ। और घर ले जान बढ़िया जचान थाने जिमावां। जचान जिमणो नांव लियो और भोम जी कियो रे घर ले जान और जचान जिमाई। हाँ। इणो के मतलब? हाँ, हाँ। ए हमें अठे नी कूटे पण घर ले जान। ए है विपक्षाला। हाँ, हाँ। अब भोम जी ने लागो बो डर। हाँ, हाँ। ए कियो भोम जी चाहे कुछ भी करो, मैं थाने घर तो ले जाऊं। हाँ। भोम जी कियो सा मने भोजन भावे नी। मैं म्हारो आगे जाऊं। के नहीं। अब भूख्या पकड़िया, 10 आदमी हो हाथ पकड़ियो, दूजोड़ो 10 आदमी हाथ पकड़ लियो। और बा खांचा ताण। दो दो जणा भूख्या ताणे, 10-10 जणा कने ऊभा। हाँ। तक भोम जी ओ पाळो है। देख लो, 10 मूं थारे इंचा वे जद नी पहले पोत पहल करो और चालो म्हारे मेहमान बणो। भोम जी रे भाई भूख्या ताणा ताणी करिया जण भोम जी कियो रे भोजन आगो है भूख्या नेड़ा। हाँ, हाँ। अरे घर घर रा डायाळ भूख्या बारे काढ। भोम जी ने पड़ियो हंको। हाँ। भोम जी कियो आपां यूं करां, राजी खुशी हाथे हाल जावां। हाँ, हाँ। और राजी खुशी हाल परान भोजन वे जेड़ो जीम। हाँ। अब भोम जी महाराज ते भीर होगा। हाँ। तो घर मेहमान वे आपरे कानी वो तो भोजन करो ही। हाँ। अरे देसी घी रा चूरमा चूरिया। हाँ, हाँ। चूरन भोम जी ने भोजन जिमाया। हाँ। अरे भोम जी रो वो जीव जम गयो है। अब भोम जी वे करियो नेचो। हाँ। अब वे भगजी नैन जी बा अर बातां रा बेसवार तो लगावता रात रात तो जावी। हाँ। ए मन में विचार करियो रे के भोम जी है, जो आपां न्यूत न्यूतन घर पति टंक देवो। हाँ। सुबह एक जणो जिमायो तो शाम रा दूजोड़ो भाई। हाँ। तो परसों काले दूजे दिन दूजोड़ो, परसों तीजोड़ो, अलग अलग यूं मतलब आपरा जिमावणा चालू कर दिया। भोम जी ने वे भोजन जिमावे, भोम जी वठे रहणा स्टार्ट। भोम जी मन में ज्ञान करियो कि आपां करी पंचायती, हाँ। पंचायती रे बजूं लोग आपां ने भोजन। अब उण टेम रे मांई बे 10 दिन बाने भोम जी ने राख्या। हाँ। अरे भोम जी बे घी रा चूरमा, हाँ। जीमिया, 10 दिन हो तो बूढ़िया री खुराक हेठी होती। और देखता भोम जी, हाँ। शरीर वो पळपळाट। 10 दिनों भोम जी, 10-15 दिनों पाछा गांव में रवाने। हाँ, हाँ। भोम जी पाछा गांव में जावे। हाँ, हाँ। और उछालडे पुगे। हाँ। घरे जावे, घरे जावते ही और घराली बा धणियाणी रोटी बणावे। हाँ, हाँ। अर भोम जी सीधा ले जको अपन जो आज रसोई घर है, हाँ, हाँ। बी रसोई घर में जार भोम जी बैठ गया है। भोम जी रसोई घर में जार बैठगा और घराली बैठी रोटी बणावे। हाँ, और हाँ। भोम जी बठे बे चौड़ा चौड़ा पड़ियोड़ा आगा वेन कणी पाछा वे। हाँ, हाँ। घराली स्त्री बड़ी होशियार। हाँ, हाँ। मन में विचार करियो। हाँ। बा मन में विचार यूं करियो कि आज भोम जी रे कोई नवी बात है जको कणी आगा वेर किंदे पाछा। हाँ, हाँ। बा मन में बात करियो, देन बोलियो कि आज कांई बात है, म्हाने कीं बात तो बता तो खरी। भोम जी देन बोलियो कि मैं तो म्हारो नाम आप ही काढ लियो। आ मन में ज्ञान करियो रे, आपां तावड़ा री लाई। दिन री टेम, जको लोग तावड़ा में बारे में ही जावे कोनी। हाँ। कि भाई गर्मी पड़े। गर्मी पड़े। और मेहमान घरे आवे, बेने आपां भोजन जिमावां। तपणा रे मांई, हाँ। आछी सेवा करां। नाव तो आपां काढां न भोम जी पीछे चौड़ा पड़ गया। देन बोलियो कि आपरो नाव आप आपे नी काढ़ियो, थारो नाव मैं। काढ़ियो। के बने भोम जी ने रीस आई है। भोम जी देन बोलियो, आप घर में रहण आला और आप म्हारो के नाव? काढ़ियो। नाव तो म्हे मिनखां में पंचायती करां। हाँ। मिनख आपरो नाव आपे मिनख काढ़े। मिनख काढ़े। आ देन बोलियो, मानो कहणो कि नहीं सा। हाँ। म्हे कहणो मानां को नहीं। अगर नाव निकालणो बात दोबारे जे स्त्री नाव लेवे, हाँ। तो मैं माथो बाढ कने तरवार देखी वे तो पळ पळाट करे। हाँ, हाँ, हाँ। आ मन में ज्ञान करियो रे, आपां तो करियो भलो। हाँ, हाँ। और ए जको माथा सिर काटे। हाँ। चलो भाई, कोई बात कोनी, आप नांव काढो तो ही आपरो, और मैं नांव काढूं तो ही आपरो काढूं। हाँ, आगे बात है। और आपने रीस आवे, हाँ। और आप नांव काढियो तो घणी बात, बढ़िया है। बहुत ही अच्छो काम करियो। हाँ। और मैं हमें नांव लूं कोई नहीं। अब आ मन रे मांय गिणन गांठ बांध ली। कि कोई दिन एड़ो वक्त वे, उण दिन आपां भोम जी ने ठा पटकां कि आदमी रो नांव लुगाई काढे या मिनख निकाले। आ मन रे मांय प्रण धारण कर ली। कर ली। अब भोम जी तो बी बात ने भूल गया। 1 दिन, 2 दिन, 4 दिन, 10 दिन, महीनो, 2 महीना हुया। अड़ने जैसलमेरी रा जको बे मेहमान हा, और बेरे घरे भोम जी भोजन जीमिया। हाँ, हाँ। बे मेहमान ऊँट ले परान कोठे बूंदी जावे। ओहो। और बिचे वो ऊंचियालडो गांव आय यो है। ऊंचियालडो गांव आयो और ऊंचियालडे और भोम जी बेन दसा ने याद आई। ए कियो रे भोम जी आपणे 10 दिन घरे रिया। हाँ। आज बेता भोम जी रा आपां ही मेहमान बण जा। देखां तो खरी। हाँ, हाँ। अब उण टेम रे मांय ये भोम जी रे भी घरां में जावे। हाँ, हाँ। आगे भोम जी वो रेवाणियो आदमी। हाँ, हाँ। अच्छी तरह बारले पाड़े बैठक रो आश्रम बणियोड़ो। हाँ। मेहमान आवता दिखिया। हाँ। अर भोम जी हामी भीर हो गया है। अब प्रेम हूँ हामी जार 10 पांवडा हामी गया रामा सामा। अर अच्छी तरह बा जाजम बिछा। हाँ, हाँ। और कोठे बूंदी आलो वो अमल काढणो हरू। यो है। बढ़िया अमल घोटणो चालू करियो। हाँ, हाँ, हाँ। अमल थूद मादियो सैण संदो सैण, थां बिना घड़ी न आवड़े, पछे बिलखा लागे। गढ़ ढावण गोळा गिलण हाथियां देण अमल। अमल। ताप पड़े तलवार री, तू बेगो आजे मिंत अमल। अमल। जे नैन जी भगत जी आर लाई अरने भंवरलाल जी, सेठ भंवरलाल जी, और भाई हुक्मचंद जी, और आपसरी में बे अमल लेवे। हाँ, हाँ। जिण हिसाब हूँ बे मेहमान आर बठे बे परान भोम जी उठे अमल लेणो चालू। बे अमल मुरियादा हूँ लेता। हाँ, हाँ। नशो पतो ही मुरियादा हूँ, हाँ, हाँ, करता और बिगर मुरियादा नशो लेता कोई नहीं। आड़ने बे माई भोम जी रे घरूं बे मन में विचार करियो, बे मेहमानां ने देखिया। हाँ, हाँ। अच्छी भोम जी म्हारी सेवा करे। हाँ। ए मन में विचार करियो कि आज भोम जी ने ठा पड़े, हाँ, हाँ, तो ठा पड़ सके। हाँ। कि भाई घर को नाव लुगाई काढे के मिनख। हाँ। अब उण टेम रे माई बा बड़ी होशियार, हाँ, और दो चार नन्ना नन्ना बच्चिया बेने हेलो करियो। हाँ, हाँ। बच्चा ने कह्यो, रे बेटा, थाने एक एक रिपियो। दो। बेटा कियो, रिपियो कठे? अरे रिपियो म्हाने देवो जण बड़के चाहिए। चाहिए। आप देवो। तो बेटा यूं रिपियो नी मिले। तो आप भोम जी भी सभा के माई बैठा है। अब भोम जी रे कने लारले पाड़े ऊभा रे परा और बी जगह थे कूकणा चालू। थे कूको जण थाने पूछी बेटा रो क्यों? हाँ, हाँ। जण आपने इतो ही कहणो है। हाँ, हाँ। तो के राते तो हूता भूखा। हाँ। और हमें पेट में कुकरिया क्रिकेट मैच खेले। हाँ। भूख मरां, आंचला फूलां, और आप म्हारे हाथे हालो, हाँ, और बा राबड़ी बेंच न म्हाने घात दो। और माई म्हाने जको राबड़ी घाते कोई नहीं। आ बेटा इती थे कह देजो। हाँ, हाँ। ए रोजो हावळ। हाँ। आनी थे रोलो कोनी, डुसकियां भरी जण कूकजो। हाँ, हाँ। जण मैं पक्को एक एक रिपियो। बच्चा रे जको बो कोड हूगो। हाँ, हाँ। भोम जी रे घरे 10 गायां दुवाड़े, भैंयां दुवाड़े। ओहो। और कमी नी। हाँ। राम जी रो राजीपो। हाँ, हाँ। सब बातां री मेहरबानी। हाँ, हाँ। अबे बच्चा ने हिका और बच्चा ने बठूं भीर कर देना है। अब वे नैन जी बा, भगत जी बा, भगवान री एड़ी कृपा हुई। हाँ। और बच्चा भी सभा में जाता। बच्चा ने हूगो कोड। हाँ, हाँ। बच्चा के करे के बे बहता बहता मन में कूकणा चालू। ए कियो रे ट्रेनिंग तो देला। रस्ता में बहता गावां जावां जे नी कूकीजे तो बात रिपियो मिलेला कोई। एक बेटो बिना रोवाणी ओड़ी रोवे। हाँ, हाँ। वो छांगो जो ऑटोमेटिक डुसकियां भरीजे। हाँ, लो। ए कियो रे इंगे तो रिपियो पक्को। बीने देखा देख दूजोड़ा ही रोवण ढूक। भोमजी सभा रे पीछे बैठा बैठा उण टेम रे में लाल पाड़ जान होळो होळो डुसकियां भरीजिया। छोटा बच्चा बे कूके। आयोड़ा मेहमान बेने देखिया। देखता पाण देन बोलियो के भोमजी, ये बच्चा रोवे क्यों? भोमजी बेने हामी देखन बोलिया, बेटा रो क्यों? के रोवने कांई है, और राते तो हूता भूखा। हाँ। और हमें पेट में कूकरिया क्रिकेट मैच खेले है। आंतरा जूतम जूत आयोड़ा, हाँ। भूख लागोड़ी। हाँ। और माई माने बा राबड़ती गाते कोई नी। आ म्हारे हाथे पधारो। हाँ। और पधारन बा राबड़ी है जको बेंतन घातो। भोमजी बड़ा ठाए आला आदमी, हाँ, हाँ। बहुत ही समझदार। हाँ, हाँ। ए मन में ज्ञान करियो रे, ओ शब्द कदी आपणे आज ताई बच्चा नांव ही लियो नी। हाँ, वो कितनो आयो मैं? अरे आपणे घर में राबड़ी री के कमी, आपणे घर में तो भोजन जीमे बो ही। हाँ। खीरा, खीर, घी घणो, हाँ। दूध, दही, कोई चीज री कमी है कोनी। और आंचला फूल ने हथाली रे छाले ज्यूं राखां न ओ शब्द है कठे? अरे मेहमान एवड़ा, मेहमान रे बिचे ओ शब्द कहवे जण आपणो तो नाव मिट गयो। बेने थोड़ी बहुत मतलब शर्म और लाज आई। हाँ। बच्चा रा बूकिया पकड़ और बे आपरे घर में ले गया है। जठे महल मकान बणियोड़ो, बी महल के माई जावे। हाँ। महल में जावे र आगे बे जको भोमजी रे घरूं बे मन में विचार करियो रे के आज बच्चा ने पाछा लेन आवे। हाँ, हाँ। जण बाने तरीको बच्चा ने एक आंख हूं तो हंसावता। हाँ, हाँ। और एक आंख एड़ी काढ़े जिकनूं बच्चा मतलब उभा ही रहता को नहीं। अब बच्चा बे भोमजी रे हाथे आवे। हाँ। और अड़ने बे घरूं बे भोमजी रे मन में विचार कर और बच्चा रे माथे आंख काढ़ी है। आंख्यां काढ़नी चालू करी। हाँ। और बी टेम रे में बच्चा तो बूक्यो छोड़ा परा न बठूं दौड़ गया। एने ठा पड़ी रे हमें रिपियो आपां ने देवे कोनी। हाँ, हाँ। और अब मामलो है गड़बड़। गड़बड़ है। बे तो बूक्यो छोड़ा दौड़ गया। भोमजी माई जावता ही देन बोलियो के हुकम, आपणे घर में के कमी है? हाँ, हाँ। तो के नहीं सा, आपणे घर में कोई प्रकार री कमी है कोनी। आपणे घरे तो भगवान बेमाता कोदू दळे। हाँ। और कोई प्रकार री कमी है नहीं। कुमरा भंडार है। हाँ। और भगवान री लीला लहर मेहरबानी। हाँ, हाँ। आपने आ कमी रो कुण कहियो? तो के सा, आ उनने कांई है, बच्चिया आया, बच्चिया आन कूकण ढूका के म्हाने राबड़ी माई जिमावे कोई नहीं। ए देन ले सा, आपणे घर में मैं तो राबड़ी आज ताई बणाई नहीं। हाँ। अर जिकमें बच्चा कहवे तो बच्चा ने खीरो, खीर, मावा, मिठाइयाँ और दूध, दही, घी, कोई चीज री कमी है कोई नहीं। अर ओ शब्द बच्चा क्यों कहवे, राबड़ी री के कमी? हाँ। आपणे घरे तो बे तो कोई मेहमान आवे, हाँ। बिंगी कमी राखां कोई नहीं। जको है तो हंसला फूल है। हाँ। भोमजी मन में ज्ञान करियो रे बेटो जणा अठे माई आ बात ही कोई नी। हाँ। अरे बच्चा कूकिया अर शब्द लाया कठूं? हाँ। भोमजी कियो रे मेहमान आयोड़ा, मेहमान रे बिचे ओ शब्द कहवे जण म्हारो तो मान घटे। घटे। तो बच्चों कोई मान नी घटे। हाँ। आप मेहमान कने पधारो। हाँ। और मैं भोजन बनाऊं। क्यों भोमजी रे घरूं बेने तो पतो। हाँ। कि मेहमान हमें भी तो रुके कोई नहीं, जाता रही। मेहमान तो 12:30 करिया वेला। हाँ। भोमजी महलूं नीचा उतरिया है। अब नीचा उतरे और आगे वो भोमजी भी बैठका में ध्यान करे। हाँ। बैठका में देखे आगे रावलिया रमता रे, आसन रही भभूत। हाँ। पड़े पतंगा पेमरा बे भागे चंदन रूख। रूख। बाबूजी आवता, बाबूजी जावता, गीत हिंडेरा गावता। गावता। लागो लावरो फटकारो, बाबूजी गया गपींदा खावता। अर भोमजी कियो रे घोड़े री मारो घर गयो और पोंयलियो कुतियो तो कादा में बैठ गयो। अर काली दे पार पाड़ियो चूंग गयो। आमणो नाव निकलियोड़ो, बी नाव रे माथे पाणी फिरे गयो। आयोड़ा मेहमान और बे आपणे घरूं भूखा। अब उण टेम रे माई भोमजी रे चेहरे माथे उदासी पड़ गई है। और भोमजी सीधा महल के माई गया। आगे महल में जावे और महल रे मायले पाड़े और बे घराला भोजन बणावे। हाँ, हाँ। और बे मन में विचार, भोमजी ने देख मन में विचार करियो कि आज भोमजी ने चेतो हुयो है। हाँ। बे मन रे माई थोड़ा थोड़ा हंसणा स्टार्ट हो गया है। भोमजी बी जगह जार चुपचाप बोले बोले बैठ गया। मुंह रे माथे उदासी। हाँ। अरे हामी देख देन बोलियो रे हुकम, आपरे इतनी चेहरा माथे उदासी क्यों? बताओ। आपरो चेहरो तो कंवळ रो फूल खिले ज्यूं खिले। हाँ। अर आ चेहरे माथे उदासी के कारण है, बो म्हाने केवो। हाँ, बताओ। कोई पेट दुखे है, सिर दुखे, के बात है? हाँ, है जी को। ए कियो क्या केवां, कुण सांभळे दिल अपणे री बात, गूंगे मन सपना भया तो समझ समझ पिसताए। पिसताए। अर बचिया है जको मामलो गड़बड़ कर है। दीनो। छोटा बच्चा है, हाँ। हंसला फूल है, और नासमझ, अब एने के केवां न के नी केवां। तो बे देन बोलियो, बात तो बताओ, के बात हुई? हाँ। तो के हमने कांई है, आर जठे म्हे हताई करता। हाँ। बच्चा आर बे कूकिया। हाँ। राबड़ी वास्ते। हाँ, हाँ। मेहमान घरे आ जको बे भूखा ही घरूं जाता। हाँ। तो बे देन बोलिया, तो मेहमान भूखा जाता रिया तो के फर्क पड़ियो? हाँ, हाँ। तो मेरो नाम वो नष्ट हो गयो। अरे आप आ के बात करो, नाव यूं नष्ट नी वे। हाँ। आप पंचायती करजो जको पूठो नाव निकळ के भोम जी ने पड़ियो बहम। हाँ। भोम जी कियो रे बेटो मामलो कीं गड़बड़ है नी करियो है। हाँ। ए के पंचायती करजो। हाँ। भोम जी देन बोलियो कि पंचायती हमें म्हाने बठे कुण है? हमेशा जको रोठे राव वे। हाँ। और जिकनो हाथ खुलो वे। हाँ। और घरे आयोड़ो मेहमान भूखो कदे ही नी जावे। हाँ। और मिनख खर्चू वे बीने मिनख आप ही हेलो कर। मिनख री पूछ, हाँ, घणा मिनख हूँ राखे जणा वे। खाली मन में चौड़ो पड़ जावे कि मैं मोटो हूँ। हाँ, वो कदी मोटो। अब उण टेम रे मांई देन बोलियो कि आप जाओ पंचायती करजो, जको पूठो नाव निकाले। ए कियो रे म्हाने बठे कुण बोलण दे, मिनख घरूं भूखा गया, म्हे पंचायती करां तो मिनख बट डाब। तो के ढबो भोम जी, और आप घणी चौड़ा चौड़ा बेवो, चौड़ा चौड़ा बोलो, पण आपरे घरे म्हे आया, उण दिन आप भोजन ही जिमाईज्यो कोई। जणा उण टेम रे मांई बे घराला, बे देन बोलियो, हुणो सा, हाँ। एक मने बात बताओ, हाँ, कि आदमी रो नाव लुगाई काढ़े या मिनख काढ़े? हाँ, हाँ। भोम जी कियो रे बेटो मामलो मने गड़बड़ लागे। हाँ। हगळो घोटाळो ईज कियो है। पण हमें जे एने कह दां कि आदमी रो नाव मिनख काढ़े, हाँ, हाँ। तो भळे धोबा धोबा धूड़ उड़ाई देई। अजे तो है नॉर्मल। नॉर्मल। अर पछे मामलो है मूंधो टायर गाड़ी रा पिंचर। जी। जणा भोम जी देन बोलियो, भाई आदमी तो है कमावणो बेली। हाँ। अर लुगाई लक्ष्मी वे तो नाव निकाले। जणा देन बोली, भोम जी होच मत करजो। हाँ। और बे मेहमान ई रस्ते आवेला। हाँ। एकर आपणे इते पाछा थे लेन ने आई जाइयो। तो जिंदगी में थाने भूले को नहीं। भोम जी रोजीना सुबह हूँ लेन शाम ताईं बी रस्ता माथे बैठा रहे। हाँ। कि किण टाइम में मेहमान पूठा आ सके। हाँ। एक दिन भगवान री मेहरबानी हुई। हाँ। और 10वें दिन बे हगे मेहमान ऊँटा माथे धान हूँ बोरा भरियोड़ा। आया। मेहमान आवता दीख्या अर भोम जी आडा फिरिया। हाँ, हाँ। के भाई मेहमान आ एकर आज म्हारे घरे थाने आजणो है। कई देन बोलिया, रे बेटो, पहल के आधो घंटा भूखा मारिया। भूखा ठोकी जिया। हाँ। अर आज तो भळे पीर, भळे ओ लेवण आय। कई देन बोलिया, रे आदमी लाखीणो है। हाँ, हाँ। तो आदमी लाखीणो है। हाँ। आपां हालो इण घरे अमल अमल ले आवां। हाँ, हाँ। और नशा पता करन पछे आगे। हाँ। बंदाणी रे हारो एक अमल रुई वे। ए मेहमान काई करियो, बिंगे हाथे भीड़। भोम जी आगे बढ़िया आछी जाजमा बिछाई दी। हाँ, हाँ। और मायूं बे भोम जी रे घरूं ध्यान कर। मेहमानां ने आवता ने देख अर बे मन में ज्ञान करियो, मेहमान तो आगे पूठा आय गया है। अब वे बहुत ही होशियार, आगे हाजरी अपन राख्योड़ा कामदार। हाँ, हाँ। बेने कियो, जाओ भाई, फटाफट ऊँटा रे वास्ते दो पाडी फलगटी। हाँ, हाँ। और ऊँटा रे वास्ते बेने मेहमानां ने दे दो गुड़ और फिटकड़ी। हाँ, हाँ। के भाई, ए ऊँट है, बेने गुड़ फिटकड़ी देवो और ऊँट ने दो पाडी फलगटी और ठाण माथे बांधो। बांधो। बा गुड़ फिटकड़ी ऊँटा रे बे ठाण भरिया बढ़िया दो पाडी फलगटी हूँ। हाँ, हाँ, हाँ। मेहमान आयोड़का देखियो रे ऊँटा रे तो मौज लाग गई है। अब आपणे भोजन चाहे मिले, चाहे न मिले, हाँ, तो ये आपणा ऊँट तो आवदा हो जाई और आगलो पेंडो होरो कट। अब वे भगवान री मेहरबानी और अड़ने माई भोजन बनना स्टार्ट हो गया है। अच्छा भोजन बनाया, 32 सारणां 33 भोजन। अब लाडू, जलेबी, घेवर, लापी, तुरतुरिया, भुजभुजिया, मेवे री खीचड़ी, मिश्री का हीरा। हीरा। फागणिया फलका, बीकानेर रा भुजिया, सुरसर रा बड़ा और बावड़ी रा घेवर। घेवर। जको भाई अर मोड़ जी री दुकान भाई प्रताप रे हाथ रा बनवाड़ा बढ़िया फर्स्ट क्लास बे मावा री मिठाइयां। हाँ, हाँ, हाँ। अर कोई भी वो जीमे, हाँ, तो वो जीमतो ही रेवे। हाँ। अच्छा मतलब भोजन बनाया। हाँ, हाँ। बावड़ी रा घेवर, लूणी रा रसगुल्ला, हाँ, हाँ। अर हाचोरी री खीर, खीर। मालवे री लापी न खाई जको ही धापी। धापी, वाह, वाह। अब बढ़िया फर्स्ट क्लास भोजन बनाए, हाँ, हाँ। और बढ़िया अच्छी गायां दुआरी कर, हाँ, हाँ। भैंयां री दुआरी कर, वो दूध लान दूध ने रड़ावणो चालू कर दियो है। तो बा बहुत ही लक्ष्मी, हाँ, हाँ। लक्ष्मी रा गुण। हाँ। अब इनो आछो मावो बणायो, मावो बणाय, स्टील रो मोटो बर्तन बींके मांय ले परो ने एक नारियली मेल, अलग मेल। आगे बे राख्योड़े बेने कियो, जाओ भई फटाफट फुर्ती हूँ भोमजी ने अठे। हाँ, हाँ। जाओ। भोमजी ने बुला और बेने कहो, आपरे मेहमानां ने आप भोजन करो। करो। अब वे मेहमानां ने भोजन री बात करी, मेहमानां ने कियो भाई आप ढबो और आपरे वास्ते मैं भोजन री तैयारी करो। मेहमान आयोड़ा का कियो, पहल के बच्चिया रोवता। हाँ, हाँ। और हम के ऊँटां रे वास्ते फलकटी, गुड़ फिटकड़ी और आज भोजन री बात। कई दिन बोलियो भाई, टेम टेम अलग वे। हाँ। और कोई टेम केड़ी वे और कोई टेम केड़ी वे। हगळी बराबर थोड़ी वे। ना। अब भोम जी महल में गया और अच्छी तरह वे बाजोट मेहमान रे वास्ते कियो सा आप बाजोट ढालो। हाँ, हाँ। और ये थाल है परोसियोड़ा, हाँ, और मेहमान ने आप भोजन कराओ। कराओ, वाह। मेहमान रे वास्ते बढ़िया अच्छी तरह बा जाजम बिछायोड़ी, हाँ। बींके माथे बाजोट मेल दिया। हाँ। और ऊपर लार ओछाड़ दियोड़ा थाल परोस। दीना है। आयोड़ का मेहमान मन में विचार करियो रे, हमके भोजन री व्यवस्था हुई है। हाँ, हाँ। कई दिन बोलियो रे, पहल के जको भोम जी रे घरूं हा, हाँ, हाँ। बे घरे हा को नी। जण बापड़ा टाबरिया रोवे। ओहो। क्योंकि भोजन तो भोजन बणावण आला ही बणावे। बणावे। और भोम जी हूँ भोजन बणे कोई नी। अर हमें वे है जो पीरूं घरे आ गया। जण आज भोजन री तैयारी हुई है। अब ऊपरूं ओछाट आगी लेन देखे तो तरह तरह री मिठाइयां। मिठाइयां देखता पाण बड़ा बे खुशी। बे खुशी हुया देखन बोलिया रे के आइटम ही बड़ा तरह तरह रा। और पहल के पे आपां रुकिया कोनी, 10 दिन पहली जे रुकता आधो घंटो भळे तो आपां ने भोजन मिल ले। क्यों वो तो बेहतर घर है। ये घर में तो भोजन री कोई कमी है कोनी। अब ये भोजन मिठाइयां दूजी जीमे, हाँ। अर भूखा गियोड़ा बा लारली बात ने बे भूल। तो केवत में के अच्छो आदमी ने जीमेड़ो, हाँ। हकरो बोलियोड़ो, बोलियोड़ो। और अच्छो कूटियोड़ो वो जिंदगी में भूले को नहीं। और एक मिनख रे अच्छो गुण करियोड़ो। हाँ। अगर गुण करियोड़ो वे अर मिनख भूल जावे, हाँ। तो बिण जैड़ो नुगरो कोई है ही कोई नहीं। मिनख में जिंदगी में एक आधी बार गुण वे। हाँ। और हमेशा मिनख एक भगवान समान वे। भगवान समान। और मनुष्य मनुष्य ने कदे ही नहीं भूलनो। अब ये भोम जी अच्छी तरह बेने भोजन जिमावे, भोम जी बड़ा भारी खुशी। भोम जी खुशी हुया। अर आपरी जको स्त्री है, हाँ, अभी स्त्री री अच्छी शोभा। मन के मांई शोभा करे। हाँ, हाँ, हाँ। कि भाई आदमी रे घरे लुगाई लक्ष्मी वे, हाँ। तो बिने बेड़ा पार कर दे। अब उण टेम रे मांई अर आगे बे राख्योड़ा कामदार बेने कियो भाई भोम जी ने ऊपर बुलाओ। हाँ। भोम जी मांई गया कि भोम जी आपने एक काम करनो पड़ी। हाँ। ओ स्टील रो बर्तन है, इंगे मांई आइटम है। हाँ। इमें छोटी नारेली है। हाँ। ए आयोड़ का जको मेहमान है, मिजमान, अरे मिजमान ने सबां ने एक एक मुरियो बेने यूं कहजो कि आ म्हारे घर की राबड़ी है। हाँ, हाँ। अरे आपने चाखणी पड़े। अब भोम जी बे फेरियोड़ो ऊंट बे, हाँ, हाँ, हाँ। ज्यूं भी लक्ष्मी रे आगे बेवे। हाँ, हाँ। ए कियो रे जे अवड़ो दे दियो, हाँ, हाँ। तो आ मामलो हमें ही गड़बड़ है। कर दे ही। डरड़ो आज के करे। ए देन बोलियो रे, हमें राबड़ी तो भोजन जिमावां कीकर, मिठाई जिमावड़ी। हाँ, हाँ। पण चलो अब लक्ष्मी रो कहणो आपां ने करनो पड़ी। अबे भोम जी महल हूँ नीचा उतरिया। अब बे आयोड़का मेहमान मन में विचार करे, भोजन जीमां के नी जीमां। हाँ, हाँ। क्यों पेट तो कर लिया फुटबॉल हूँ। हाँ, हाँ, हाँ। आगे भोजन भावे नी। हाँ। अब भोम जी जावते ही के सा, मेरे अठे नेम है, एक एक मुरियो आपने राबड़ी चाखणी पड़ी। मेहमान आयोड़का कियो रे, म्हां मिठाई जीम ली भोम जी, अर हमें राबड़ी भावे कोई नी। कोई नी। जठे दूजोड़ा मेहमान कियो कि भाई एक मुरियो तो कोई पेट फाटे। हाँ। पेट नी फाटे। हाँ। और भोम जी रो मान रहे। जी। ए की जाण मान सम्मान कर और ए राबड़ी लाया। हाँ, हाँ। तो राबड़ी सबों बड़ी वे। हाँ। केवत में के सा, फलाणो घर रोठे राव, हाँ, और राबड़ी रो पाऊ। पाऊ। बा राबड़ी सबों मोटी वे। मोटी वे। तो आज राब है, जको भावे जेड़ी आपां लेवां। एक एक मुरियो लेवो, पण लेवो। हाँ। अब उण टेम सबां ने एक एक मुरियो वो पुरुष दीनो है। अब राबड़ी रो नांव अर मांई हो मावो। हाँ। अब उण टेम रे मांई सब लेन जीभ रे माथे एक एक जणो चाखे। हाँ, हाँ। तो मावा रा हवादिष्ट ही अलग। हाँ। ए कियो रे मिठाई लार रे। हाँ। आ राबड़ी है, राबड़ी आपां तो जिंदगी में जीमी कोई नी। और ए राबड़ी वास्ते बच्चा काई कूके, हमें आपां कूकां। हाँ। जिंदगी में भोम जी ने भूलां कोई नी। देन बोलियो, पेट फाटे तो फाटे, हाँ। अर आंतरा टूटे तो टूटे। पण भोम जी इंग मांयली राबड़ी है, आ म्हाने बेंच सबां ने बराबर दो। दो। जे कोई ने कम ज्यादा राबड़ी घाल दी, हाँ, तो थपाक थपको थापा रो थोड़ो थोड़ो वेला मांई लचीड़ो लाता। आ राबड़ी वास्ते भोम जी बच्चा के कूके। ऐ राबड़ी तो म्हां तो जिंदगी में देखी कोई नी। भोजन जीमता पाण भोम जी रो नाम हो बीनूं चार गुणो निकल गयो है। भोम जी रो चार गुणो नाम निकलियो। हाँ, हाँ। अर भोम जी जार मांई शोभा। क्यों घर की शोभा कुण वे? एक लक्ष्मी। लक्ष्मी। भोम जी शोभा करी देन बोलियो, वाह लक्ष्मी, बाई लक्ष्मी। हाँ, हाँ, हाँ। अर घर को चांदनो है तो लक्ष्मी है। हाँ, हाँ। अगर लक्ष्मी गुणवंती है तो नाव काढ़। अर घर में लक्ष्मी गुणवंती नी वे तो नाव निकले कोई नी। जिण दिन हूँ भाई नैन जी अर भगजी बा, जिण दिन हूँ नाव चाले कि भाई आदमी रे घरे राबड़ी सबों मोटी वे। राबड़ी मोटी वे। और उण दिन हूँ नाव बो राबड़ी रो चालू होयो है। आज ही आपां गांव में जावां, रोठे राव घर वे, हाँ, उठे बैठा सब रात रुकां। हाँ। और हगले आम आदमी रे घरे रात रुके कोई नी। बेहतर वे बो ईज, हाँ, बेवे। और भोम जी रो नाव हो बीनूं चार गुण लक्ष्मी नाव काढ़ दीनो। और बैठा बे राजपाट करे।